क्वेसन। असार महिनाय् वा बी, वा बी अनुसार मंसिर महिनाय् वा लइ, वा लइ अनुसार वायु जाकि दय्‌का, जाकियु चुं दय्‌का मंसिर महिनाय् यःमरि पुन्हि गुं दिनय् जाकियु पति चुं दय्‌का यःमरि छुइ, यःमरि छुना अले चाहिँ झी भखारि, भखारि, भखारि दक्वलय् नं यःमरि, ल्वहंचा मरि तयाः पुजा याइ, ल्वपुया तइ, प्यन्हु दय्‌का उलि, प्यन्हु दय्‌का चाहिँ ख्वला यानाः पुजा यानाः व प्रसाद नइ। व परम्परा अनुसार झी चले वयाच्वं। आः थ्व अनुसार झी यलय् नं झी मंगल बजारय् थ्व समूहयु, उकेयु उद्घाटन यानाः अथे नं याइगु दु। झी यःमरियु चाहिँ झी फेस्टिभल दय्‌कातःगु दु। थौं नं झी फेस्टिभल दय्‌का थौं अले स्वये बांलाक झी यल टोले टोलेयु पति स्वये बांलाक उइत प्राइज नं बियु दु। उकिं चाहिँ आः थ्व यःमरि पुन्हियु उत्सव तसकं बांलाः। थ्व न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु पति खः। उकिं चाहिँ थ्व यःमरि धइगु तसकं यःगु पति मरि खः। दक्वसियां मयः धइगु हे मदु, नां हे यःमरि। उकिं चाहिँ थ्व चले जूगु खः, थ्व बांलाःगु खः। थाय् थासय् नं थौंकन्हय् होटलय् होटलय् उत्सव यानाः नं नइगु दु। नइगु यानाः याइगु ज्या नं बांलाः थ्व। झी चाहिँ यःमरि दय्‌काः बहनी बहनी फ्वं वनीगु धइगु नं दु, चलन दु। इनाः नं बीगु धइगु चलन दु। यःमरियु चाहिँ तसकं महत्त्व दु। उकिं बांलाः खः।